अपने भाइयों के रिसेप्शन पार्टी में काहे रोए लगलन पवन सिंह। ई एगो बहुत ही बड़ा सवाल बा कि आखिरकार जौने पार्टी के खुद पवन सिंह ऑर्गेनाइज करेलन, पूरा व्यवस्था करेलन, अपने परिवार के गांव से लखनऊ बुलावलन, ओकरे बाद भी पवन सिंह के खुशी रहे चाहिए तो पवन सिंह काहे रोवेलन। चला भाई साहब सब कुछ बताइए। आज हम आपको ऐसे ऐसे साक्ष्य बताइए ठीक है, सुनने के बाद आप लोगों की बहुत ज़्यादा खुशी हो जाए। भाई साहब हम आपके बता देना चाहते थे कि पावर स्टार पवन सिंह अपने भाई के शादी में ना पहुंच पावलन, अपने भाई के तिलकोत्सव में ना पहुंच पावलन। बहुत ही ज़्यादा गलत मैसेज पहुँचेला पब्लिक के बीच में। फिलहाल में हर बार पवन सिंह एक ही बात कहलन कि मैं बहुत ज़्यादा बिजी था, फिल्म को लेकर, गानों को लेकर मैं बिजी था। लेकिन भाई साहब परिवार तो परिवार होला, लाख के बिजी बा लेकिन सब लोग छोड़ के जाला। लेकिन भाई साहब पवन सिंह के का समझ में आयल, का ना समझ में आयल, लेकिन पवन सिंह भाई साहब ये कहो शादी में ना पहुँचलन। ओकरे बाद भाई साहब जो कि तरह तरह के सुपरस्टार लोग पहुँचलन और न्यूज एंकर जो बा कि ऋतिक सिंह से पूछलन कि पवन सिंह ना आइलन, तो भाई साहब ऋतिक सिंह बहुत ज़्यादा दुखी मन से कहलन भाई साहब कोनो काम में व्यस्त हो गए, कहे कि का जवाब दिए। आपसी मैटर बा ने जो जकरे खातिर ऋतिक सिंह जान देवे खातिर, जान लेवे खातिर तैयार रहलन, ओकरे खिलाफ का बोलिए ऋतिक सिंह। फिलहाल भाई साहब बहुत ज़्यादा उनके परिवार में मैटर के लेके दुख रहेला। लेकिन भाई साहब जब कुल बीत जाला तो ओकरे बाद पवन सिंह एगो ऐलान करेलन कि मैं लखनऊ में एक बहुत ही बड़ा रिसेप्शन पार्टी रखूंगा जहां पर मेरे परिवार के सब लोग होंगे, कुछ खास भी लोग होंगे। उसके बाद भाई साहब सब लोग वहां पर पहुंचेला और तमाम लोग वहां पर पहुंचेला। लेकिन भाई साहब पवन सिंह ये रिसेप्शन पार्टी में भाई साहब रो दिलन। रोले कारण भाई साहब बहुत ज़्यादा बा, कुछ बतावेल ना पवन सिंह, लेकिन काहे खातिर रोवेलन, अपने पारिवारिक जीवन के लेके रोवेलन कि आखिरकार का चीज़ उनके खल जाला कि रोवेलन, काहे से खुशी के माहौल नहीं ले। लेकिन भाई साहब पवन सिंह की आंख में आंसू आ गए तो भाई साहब ये समझ ले कि बहुत ही बड़ी बात बा। फिलहाल में ऐसा ही देखल जा रहा बा कि कहीं भी बहुत बड़ी खुशी रहे तो पवन सिंह के आंख से आंसू आ ही जाला। भाई साहब वो कौने बात खातिर आंसू आवेला, का चीज़ उनके दिमाग में याद आ जाला, अपने परिवार के लेके याद करेलन, कौने मैटर के लेके याद करेलन, ये सब खबर ना लग पाए, भाई साहब आंख में आंसू आ जाला। फिलहाल भाई साहब पवन सिंह अपने भाई ऋतिक सिंह के भी बुलावेलन और उनके भी प्यार दुलार दिलन, यह चीज़ के प्रूफ कर दिलन कि देखा हम वह दिन ना अपनी एक वजह सब लोग नाराज मत होगा, हम अपने परिवार का ही आदमी हिला, आज भी हमके अपने परिवार से बहुत ज़्यादा प्रेम बा। फिलहाल भाई साहब रघु सिंह के पत्नी और जो एगो और शादी भइल बा उनके पत्नी सबके मिला जुला के मंच पे बुलावलन। भाई साहब सबके गिफ्ट दिलन, अपने चाचा जो चाचा उनके आज भोजपुरी इंडस्ट्री में इतना बड़ा सुपरस्टार बनौले हुए उन्हें मंच पे बुलावलन। भाई साहब सबके मान सम्मान दिलन। उसके बाद भाई साहब पूरा परिवार एक हो जाला। जो भाई साहब मन में गिला शिकवा रहेला सब कुछ ये रिसेप्शन पार्टी में दूर हो जाला। फिलहाल भाई साहब ज्योति सिंह ना दिखेलन। भाई साहब ज्योति सिंह से जब रिश्ता नहीं ठीक ठाक चल रहा बात ज्योति सिंह आखिरकार दिखिए कहें। फिलहाल में हम अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।